वन्दे गिरिपतिकन्याकान्तम् अप्रमेयमगणितगुणशान्तम् राजतभूधरद्वितिहरभासं श्रितकैलासं जगन्निवासम् भुक्तिमुक्तिदं गणपतितातं परमोदारतया विख्यातम् श्रीपतिरवनिभारसंहर्ता सेव्यो विभुः स्वतन्त्रः कर्ता कर्तुरीप्सितं कर्म च येन मखमवता प्रभुतातस्तेन तस्मै नमो यतो निर्भीता मुनयो भुवन शान्तये प्रीता भक्त्या तस्य च नामस्मरणे मरणे भयमपि नान्तः करणे। हे रघुनंदन दुर्गति खंडन पालय मां दिनकर कुल मंडन। श्रीमन्मही जनिमहो जनि जानि गीतिं वैदेह देश वचसा रुचिरां सुरीतिं रामायणीय चरितस्य सदर्थधारां चन्द्रः प्रगृह्य वतनोति शुभैकसाराम्।